मोरे बरसा रानी रे, मोरे बरसा रानी। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आप मन करण अउ किरण ला तो जानत होहू। एकर मन के असल रिश्ता एक भाई बहन के हे। एकर मन के एक मूवी भी आए रहिस हे, मया बिना रह नहीं जाए। असल में जब ये मूवी आइस हे तो एमन ला बहुत ज़्यादा कंट्रोवर्सी के सामना करना पड़िस हे। एक भाई और बहन होके ऐसे मूवी बनात हे, ऐसे रिश्ता ला जाहिर करत हे, बहुत सारा सवाल उठे रहिस हे एकर मन के ऊपर। लेकिन ये मूवी एकर मन के लिए एक बहुत बड़े मौका रहिस हे। अतना बड़े पर्दा में आए के मौका हर कोई ला नहीं मिले, जो करण और किरण ला मिलिस हे। ये मौका एमन नहीं छोड़ना चाहत रहिस हे। ओकर मन के कहना रहिस हे कि मूवी ला मूवी की तरह लो, अउ हमन जो है वो एक एक्टर की भांति रोल निभान, ना कि भाई बहन जैसे। हाल ही में किरण चौहान के एक अउ नया एल्बम सॉन्ग आए हे, जेकर नाम हे झर झर गिरे पानी। का आप मन एकर एल्बम सॉन्ग देखे हो? कमेंट करके जरूर बताओ। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।